ଦେଖିଲା ପରି ତୋ ଆଖି ଫୁଲ ପରି ତୋର ଚେହେରା ସେଇ ଚେହେରା ଭିଡ଼ରେ ମତେ ଲାଗେ ସବୁଠାରୁ ନିଆରା କବି ନ ହେଇ ଆଜି ତୋ ପାଇଁ ଲେଖି ଦେଇ ଯିବି କବିତା रंग झरिला परी तो हस झरे मुकुता एते हस एते रंग कह तू कोठू आणिलु तो रंगरे मते रंगेलु तो हसरे मते हसेलु न चाहिबी मते चाहि देलु छाती चिरी मरा मेघरू तू झरिलु ना फुलरू तू फुटी गलु को दुनियार कहथिलु परिटिए हेई देखा देलु न छुई तू मते छुई देलु ओठरे महस भरी देलु।